यहाँ पे पूरा, तो यहाँ पे 100 से 150 दुकान अभी लगने वाला है। और मस्त छोटे छोटे पिस्तौल हरय, टिकली फटाका, रील फटाका फोड़े बर। और ये तरफ बहुत बढ़िया बढ़िया जो है मिलही। ये देख सकते हो, एमे चकरी है, मिर्ची फटाका, जैसे कि आप मन देख सकते हो, मतलब मिलही बहुत ही बढ़िया। तो देख सकते हो, ये जो है आप मन ला स्टॉल, आप मन के रेट का चलत हे और आप मन के दुकान में डिस्काउंट रही कि नहीं? हमार दुकान में 20% डिस्काउंट है। हाँ। 100 के लेने वाला ला 80 लगही। ऐसे का? फटाका है, लक्ष्मी फटाका है, एटम बम है। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला लेके आया हूँ कवर्धा के सरदार पटेल मैदान, जहाँ पे लगे संगवारी हो 100 से 150 फटाका के दुकान। तो आप मन ला दिवाली में फटाका फोड़ना है, छुरछुरी जलाना है, तो ये सरदार पटेल आना है संगवारी हो। तो यहाँ पे मिलही आप मन ला बहुत ही बढ़िया बढ़िया फटाका है, पूरा छुरछुरी है, लाइट है, सब चीज यहाँ पे मिलने वाला है। तो चलो आप मन ला पूरा वीडियो के माध्यम से दिखाबो संगवारी हो, पूरा दुकान घुमाबो, तो बने रहना आप मन हमारे वीडियो में। तो चलो फिर लेके चलते हैं आप मन ला। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये हरे हमर कवर्धा के सरदार पटेल मैदान। यहाँ पे लगे हे संगवारी हो पटाखा के दुकान, 100 से 150 यहाँ पे दुकान लगे हुए हैं, स्टॉल लगे हुए हैं, जहाँ पे आप मन ला बहुत ही जबरदस्त बेहतरीन बेहतरीन फटाका, छुरछुरी, हर प्रकार के हर चीज आप मन ला यहाँ पे अभी दिवाली में मिलने वाला है। तो आप मन ला मैं दिखाए बर लेके आ चुके हूँ संगवारी हो। एड्रेस रही संगवारी हो, नगर पालिका रोड, सरदार पटेल मैदान, जहाँ पे आप मन ला आना है और मस्त फटाका लेके जाना है। और देख सकते हो पूरा सरदार पटेल मैदान भर आप मन ला दिखही पूरा दुकानें ही दुकान जो अभी शुरू होथे संगवारी हो। तो आप मन ला आना है यहाँ पे, मस्त मस्त फटाका लेके जाना है। और ये देख सकते हो यहाँ से स्टॉल शुरू होथे, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे अभी बनात हे भैया मन ह, शुरू करत हे संगवारी हो अपन अपन दुकान ला। तो यहाँ पे आप मन ला बहुत ही बढ़िया बढ़िया फटाका मिलने वाला है, हर क्वालिटी के, हर रेट के, सस्ता से सस्ता और मस्त से मस्त। तो यहाँ से देख सकते हो आप मन, ये देखो दुकान जो है, यहाँ पे खरीदारी भी शुरू हो चुके हैं। जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे ग्राहक भी पहुँच चुके हैं और यहाँ पे देख सकते हो फटाका के पूरा दुकान ला। तो वैसने आप मन ला पूरा स्टॉल मिलही ये सरदार पटेल मैदान में, जैसे कि आप मन ला भी दिखत हे संगवारी हो ये तरफ। तो ये पास देख सकते हो आप मन, यहाँ पे चलत हे खरीदारी और ये देख सकते हो भैया मन ले बर आ चुके हरे। तो देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे पूरा चलत हे अभी। अब फटाका है यहाँ पे, देख सकते हो एक से एक छुरछुरी। और यहाँ पे देख सकते हो ये स्टॉल में पूरा भरे हुए है फटाका ही फटाका। और यहाँ पे देख सकते हो पूरा अभी स्टॉल बचे हुए है जमाए बर संगवारी हो, जैसे कि अभी स्टॉल लगत हवय यहाँ पे शुरू हो चुके हैं अपन सरदार पटेल मैदान में। और जहाँ पे हमन पहुँचे हुए हैं वैसने ही ये तरफ देख सकते हो सभी दुकान में भी सामान रखाए हुए हैं। और आप मन ला पूरा देख सकते हो संगवारी हो, लेके आ चुके हैं ना, और पूरा दुकान दिखाने वाला हूँ मैं। जैसे कि ये पास देख सकते हो पूरा कार्टून में भी रखे हुए हैं, धीरे धीरे करके यहाँ पे पूरा भी जमाही, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे पूरा। तो यहाँ पे 100 से 150 दुकान अभी लगने वाला है अपन यहाँ, देख सकते हो संगवारी हो। साथ ही साथ यहाँ पे आप मन ला बहुत ही बढ़िया प्राइस में मिलही पटाखा वगैरह है जो भी यहाँ पे जो लगत हे स्टॉल, जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ भी लग चुके हैं। और कुछ कुछ दुकान तो अभी पूरा शुरू होथे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे। और यहाँ पे भी देख सकते हो आप मन, जैसे कि भैया मन अभी जमात हरे दुकान ला पूरा बहुत ही बढ़िया से। और यहाँ पे हर प्रकार के आप मन ला फटाका मिलही, वो भी हर प्राइस के, हर रेट के और हर डिजाइन के, हर वो छुरछुरी फटाका, टिकली फटाका, बम, एटम बम सब मिलने वाला है आप मन ला यहाँ पे। तो जैसे कि आप मन देख सकते हो, ये जो स्टॉल में आप मन ला हर प्रकार के फटाका मिलने वाला है संगवारी हो, तो आप मन आके यहाँ पे मस्त खरीदी कर सकते हो सरदार पटेल मैदान में। और ये देख सकते हो पूरा चारों तरफ आप मन ला स्टॉल दिखत होही, जहाँ पे अभी पूरा लगत हे संगवारी हो, तैयारी शुरू हो चुके हे। तो आप मन आके यहाँ पे खरीदी कर सकते हो। तो देख सकते हो, ये हरे हमर कवर्धा के सरदार पटेल मैदान, जो हवे संगवारी हो नगर पालिका रोड में। यहाँ पे देख सकते हो आप मन नगर पालिका के जस्ट बगल में। तो चलो और भी लेके चलते हैं आप मन ला आगे की तरफ। और यहाँ पे भी देख सकते हो आप मन, बहुत बढ़िया दुकान शुरू हो चुके हैं। और यहाँ पे देख सकते हो पूरा फटाका हर प्रकार के आप मन ला मिलही, जैसे कि ये देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया बढ़िया मिर्ची फटाका है, लक्ष्मी फटाका है, एटम बम है, छुरछुरी है, हर प्रकार के लाइट वाले फटाका आप मन ला यहाँ पे मिलही। जैसे कि ये पास दिखत होही आप मन ला, ये देख सकते हो बहुत ही सुंदर सुंदर। तो यहाँ से लेके चलथन अभी, ये देख सकते हो सामने की तरफ, जैसे कि आप मन ला ये सामने में भी दिखत होही संगवारी हो, यहाँ पे बहुत ही बढ़िया, जैसे कि देख सकते हो आप मन। बहुत बढ़िया बढ़िया यहाँ पे पूरा फैंसी फटाका दुकान जैसे कि यहाँ पे शुरू हो चुके हैं। और ये तरफ भी आप मन देख सकते हो साइड में, और यहाँ पे देख सकते हो ये जो दुकान के नाम के साथ साथ आप मन ला पूरा मिलही। सामने में अपन अपन दुकान के नाम के बोर्ड डल चुके हैं जैसे ये तरफ। और यहाँ पे देख सकते हो तैयारी भी बहुत बढ़िया चलत हे और यहाँ पे शुरू हो चुके हैं दुकान। ये देख सकते हो ये तरफ ग्राहक भी बने हुए हैं बढ़िया। यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, ये जो है चक्री फटाका, जैसे कि आप मन ला दिखत होही, ये चक्री फटाका यहाँ पे अभी जमाए बर बचे हुए, पूरा कार्टून में आप मन देख सकते हो फटाका पूरा भरे हुए। और यहाँ पास देख सकते हो स्टॉल में भी लगत हे, जैसे कि आप मन ला दिखत हे। और आगे लेके चलथन सब दुकान में, आप मन ला थोड़ा थोड़ा लेके जाथन संगवारी हो। यहाँ पे ढेर सारा दुकान लगे हुए हैं, जहाँ पे अभी हमन आए हुए हैं, जैसे कि ये तरफ भी देख सकते हो आप मन। और यहाँ पास भी आप मन देख सकते हो, बहुत बढ़िया दुकान लग चुके हैं, बड़े बड़े साइज में आप मन ला यहाँ पे अनारदाना वगैरह मिलही। यहाँ पे देख सकते हो एटम बम वगैरह रखाए हुए हैं और ऊपर में देख सकते हो बड़े बड़े साइज में अनार है, ये चक्री है, छुरछुरी हर प्रकार के आप मन ला मिलही, जैसे कि देख सकते हो यहाँ पे। ये बॉक्स में देख सकते हो, ये छुरछुरी हरे संगवारी हो, ये छोटे साइज में आप मन ला ये अनारदाना जो है मिलही। ये देख सकते हो, ये में चक्री है, मिर्ची फटाका, जैसे कि आप मन देख सकते हो, यहाँ पे हर प्रकार के, हर क्वालिटी के आप मन ला मिलने वाला है। और ये पैकेट मन में भी आप मन ला मिर्ची फटाका मिलही, जैसे कि यहाँ पे देख सकते हो आप मन, ये तो बहुत ही बढ़िया बढ़िया मिलने वाला है आप मन ला। यहाँ सरदार पटेल मैदान में पूरा शॉप शुरू हो चुके हैं संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो। यहाँ पे भी देख सकते हो, मस्त मस्त पूरा बढ़िया बढ़िया पैकेट में आप मन ला मिलही, जैसे कि यहाँ पे दिखत हे। और ये तरफ देख सकते हो, ले बर घलो आहे ग्राहक, और ऊपर में भी देख सकते हो आप मन। तो यहाँ पास आप मन ला दिखत होही संगवारी हो, ये जो है बड़े बड़े साइज में अनार आप मन ला मिलही। तो ये जो है पंजाबी अनार, और यहाँ पे देख सकते हो पूरा बम, बड़े बड़े बुलेट बम, एटम बम यहाँ पे आप मन ला मिलही। बहुत ही बढ़िया, अभी खाली है, सब में लगने वाला है। और ये साइड के मैं देख सकते हो संगवारी हो, भैया मन के चलत हे पूरा तैयारी, जैसे कि आप मन देख सकते हो। तो हमन पहुँच चुके हैं ना ये सामने वाले में, जहाँ पे अभी देख सकते हो आप मन भैया मन के पूरा चलत हे। और यहाँ पे देख सकते हो दुकान के नाम आप मन ला दिखत होही, फैंसी फटाका के दुकान, जैसे कि ये देख सकते हो यहाँ पे लगे हे पोस्टर। तो ये जो है संगवारी हो, यहाँ पे आके आप मन ला बहुत बढ़िया खरीदी करना है। भैया मन आए हरय, जैसे कि देख सकते हो सब झन यहाँ पे सबके स्टॉल लगत हे और पूरा देख सकते हो यहाँ से वहाँ, जैसे कि उतना दूर से दिखत हे। तो आप मन ला तो अभी हमन यहाँ पे लेके आए हुए हैं, यहाँ से लेके चलबो। और यहाँ पे देख सकते हो फटाका मन, का का रेट है अभी फटाका के बताओ, और कौन कौन से फटाका है? अभी रेट मन नहीं लिखा है। अच्छा, रेट नहीं लिखा है। और हमार दुकान में 10% के डिस्काउंट। 10%, अच्छा, 10% के डिस्काउंट रही। तो अपन दुकान के नाम बता दे एक बार। श्री ठाकुर the fancy फटाका। अच्छा, तो सरदार पटेल में आप मन देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे ठाकुर फैंसी फटाका दुकान, जहाँ पे आप मन ला आना है। और ये देख सकते हो यहाँ पे भी बहुत बढ़िया बढ़िया ये जो है फटाका मिलने वाला है। और ये यहाँ पे देख सकते हो स्टॉल पूरा लग चुके हैं और यहाँ पे 10% डिस्काउंट रही। और वैसने ही आप मन ला आगे लेके चलथन, जैसे कि ये तरफ देख सकते हो, यहाँ पास भी पूरा दुकान रेडी हो गए है संगवारी हो, जैसे कि आप मन ला दिखत होही यहाँ पे। और ये पास आप मन देख सकते हो, यहाँ पे अभी चलत हे तैयारी, जैसे कि ये तरफ दिखत हे। और आप मन ला लेके चलथन अभी भैया मन के दुकान के तरफ, जैसे कि ये तरफ देख सकते हो। तो यहाँ पास भी शुरू होए अभी के देख सकते हो, अभी इमन पूरा दुकान अभी जमात हे। और ये तरफ देख सकते हो अनार बड़े बड़े साइज में आप मन ला लेना है तो यहाँ पास देख सकते हो बड़े बड़े साइज में अनार मिलही, चकरी मिलही और छुरछुरी भी है, रॉकेट भी है। तो देख सकते हो संगवारी हो, यहाँ पास भी एक से एक आप मन ला पूरा फटाका मिलही। एमा भी देख सकते हो आप मन, ये जो है अनारदाना वगैरह आप मन ला मस्त मिलही यहाँ पे। आपके दुकान में प्राइस का रही, डिस्काउंट वगैरह? 10% डिस्काउंट यहाँ भी। तो सभी दुकान में समथिंग 10% डिस्काउंट रहने वाला है कवर्धा में, यहाँ सरदार पटेल मैदान में, जैसे कि आप मन ला पूरा दिखत है। और यहाँ पे देख सकते हो पूरा स्टॉल अभी लगात है। अभी देख सकते हो अभी दुकान लगने वाला है और यहाँ पे देख सकते हो भैया मन के दुकान अभी लग चुके हैं। और ये देख सकते हो, ये तरफ भी देख सकते हो आप मन, पूरा दुकान समथिंग समथिंग शुरू हो चुके हे। यहाँ पे देख सकथो आप मन, बढ़िया बढ़िया पूरा आप मन ला मिलही फटाका हे, लइका मन बर ये देख सकथो पिस्तौल वगैरह हे। तो यहाँ पे बहुत बढ़िया बढ़िया फटाका आप मन ला मिलने वाला है कवर्धा के सरदार पटेल मैदान में। जो देख सकथो पूरा फटाका के यहाँ पे बाजार शुरू हो चुके हे संगवारी हो। तो बहुत ही बढ़िया बढ़िया आप मन ला मिलने वाला है, जैसे कि ये तरफ देख सकथो। अब ये साइड के भी अभी स्टॉल शुरू होए हे, तो आप मन ला अभी आगे और लेके जाबो। और यहाँ पे देख सकथो आप मन, पूरा बहुत ही जबरदस्त तरीके से सजे हुए हे। आप मन ला दिखत होही ये नीचे साइड में ये जो है अनारदाना वगैरह है, ऊपर में एटम बम लगे हुए हे और यहाँ पे चक्री भी दिखत हे। और ये देख सकथो ये छुरछुरी हरे, बहुत ही सुंदर यहाँ पे दुकान, बहुत बढ़िया सजे हुए, बहुत बढ़िया लगत हे। जैसे कि और रेट का रही, प्राइस वगैरह आपके दुकान में बता दो, थोड़ा डिस्काउंट वगैरह रही कि नहीं, ग्राहक मन ला पता चलना तो चाहिए। हाँ, हाँ, ठीक है, डिस्काउंट। हाँ, डिस्काउंट रही। हाँ, तो देख सकथो संगवारी हो, तो आपके दुकान के नाम का है? फौजी ब्रदर्स। अच्छा, तो देख सकथो संगवारी हो, यहाँ पे भी डिस्काउंट वगैरह मिलही आप मन ला बहुत बढ़िया। तो आप मन आके यहाँ पे खरीदी कर सकथो, सभी दुकान में आप मन ला डिस्काउंट में मिलही। और ये देख सकथो आकाश दिया वगैरह यहाँ पे आप मन ला दिखत होही। और ये देख सकथो ये पास भैया के दुकान के नाम, बहुत बढ़िया। तो चलो आप मन ला लेके चलथन आगे की तरफ। और ये पास देख सकथो, यहाँ पे भी शुरू हो चुके हे स्टॉल लगना, जैसे कि आप मन देख सकथो यहाँ पे बहुत बढ़िया स्टॉल शुरू होथे संगवारी हो फटाका के। और वैसे ही सभी दुकान ये तरफ जितना भी लगे हुए हे, यहाँ पे पूरा ये शुरू हो चुके हे फटाका लगाना। यहाँ पे देख सकथो दुकान जो है, और ये देख सकथो यहाँ पे नाम देख सकथो दुकान के। आप मन ला जो भी दुकान में लेना है, आप मन आके यहाँ पे बहुत ही बढ़िया दाम में फटाका ले सकथो। और ये डहर देख सकथो, ये पास भी भैया मन के, देवांगन भैया मन के चलत हे, स्टॉल ह शुरू होवत हे। और देख सकथो यहाँ से और भी आप मन ला दिखही आगे के तरफ, तो अनेक प्रकार के यहाँ पे आप मन ला फटाका के दुकान मिलने वाला है अपन कवर्धा के सरदार पटेल मैदान में। यहाँ पे भी देख सकथो, तो देख कंटिन्यू यहाँ पे पूरा दुकान लगत हे संगवारी हो। तो आप मन आके यहाँ पे बहुत बढ़िया खरीदी कर सकथो। जैसे कि आप मन ये तरफ देखो, लइका मन बर मस्त छोटे छोटे पिस्तौल हरय, टिकली फटाका, रील फटाका फोड़े बर। और ये तरफ बहुत बढ़िया बढ़िया आप मन ला फटाका मिलही। और ये देख सकथो, ये पूरा अभी तैयारी चलत हे। तो यहाँ पे देख सकथो आप मन फटाका जो है, मिर्ची फटाका बड़े साइज वाले। और यहाँ पे पूरा देख सकथो, ये तरफ देखो, ये भी है पूरा लाल मिर्ची फटाका, जैसे कि आप मन ला दिखत हे। और ये तरफ आप मन ला बहुत बढ़िया बढ़िया छुरछुरी वगैरह मिलही, एटम बम मिलही, सब प्रकार के फटाका यहाँ पे मिलही, सब प्रकार के बम यहाँ पे मिलही। AK-47। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, अगर आपके दिवाली ल बहुत ही खुशहाल बनाना है तो अपन लइका मन बर ये वाले बंदूक ला लेके जाना है, जेन म आप मन ह रील फटाका ला फंसा के मस्त फोड़ सकथो। देख सकथो, लइका मन बर बहुत बढ़िया बढ़िया खिलौना यहाँ पे बंदूक वगैरह आए। तो यहाँ पे देख सकथो संगवारी हो, ये जो दुकान के शॉप वाले दादा यहाँ पे बैठे हे। दादा, अभी फटाका मन के रेट का चलत हे और आप मन के दुकान में डिस्काउंट रही कि नहीं? हमार दुकान में 20% डिस्काउंट है। हाँ। 100 के लेने वाला ला 80 लगही। ऐसे का? बहुत बढ़िया। तो यहाँ पे आप मन देख सकथो संगवारी हो, ये जो दुकान में आप मन अगर 100 रुपये के लो तो 20 रुपये का आप मन ला डिस्काउंट मिलही। और बहुत बढ़िया, दुकान नंबर 25, जैसे कि आप मन देख सकथो, हाँ, सभी दुकान के नंबर लिखाए हुए हे। तो ये दुकान के नंबर है 25 नंबर में आप मन आहू अगर, तो यहाँ पे आप मन ला 100 रुपये के सामान में 20 रुपये के डिस्काउंट मिलही। ये तो देख सकथो संगवारी हो, सरदार पटेल मैदान के ये जो बहुत बढ़िया जो सजावट चलत हे अभी फटाका के दुकान। तो यहाँ पे देख सकथो बहुत सुंदर सुंदर दुकान पूरे लगे हुए सजत हवे, बहुत सुंदर। यहाँ पे देख सकथो आप मन, ये तरफ भी पूरा दुकान लगात हे, लइका मन भी आए हुए हे, जैसे कि आप मन देख सकथो सभी दुकान में आप मन ला बहुत बढ़िया बढ़िया फटाका मिलही और डिस्काउंट भी रही संगवारी हो। ये देख सकथो यहाँ, तो यहाँ पे देख सकथो आप मन, बहुत बढ़िया बढ़िया आप मन ला मिलने वाला है फटाका। जैसे कि ये देख सकथो बहुत ही सुंदर ये सज गए हे दुकान हा। तो देख सकथो संगवारी हो यहाँ पास आप मन, तो ये देख सकथो ये हरे स्टॉल में आप मन ला दिखत होही दीपक ठाकुर भैया के स्टॉल हरे। यहाँ पे देख सकथो जहाँ पे अभी अंदर में लेके गए रहेन और यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया आप मन ला फटाका मिलने वाला है और वैसने डिस्काउंट भी होने वाला है संगवारी हो। तो सभी दुकान में आप मन ला बहुत बढ़िया डिस्काउंट मिलही। तो देख सकथो ये रहिस हमर कवर्धा के सरदार पटेल मैदान, जहाँ पे अभी हमन आए हुए हन और सभी दुकान में आप मन ला बहुत बढ़िया बढ़िया फटाका मिलही और चारों तरफ आप मन ला यहाँ पे 100 से 150 यहाँ पे दुकान लगे हुए स्टॉल, जहाँ पे आप मन ला बहुत बढ़िया बढ़िया फटाका मिलने वाला है और बहुत ही सस्ता में, डिस्काउंट में। तो देख सकथो बहुत सुंदर ये जो है अपन कवर्धा के सरदार पटेल मैदान हरे। देख सकते हो भैया मन के भी दुकान लग चुके हैं और यहाँ पे देखो छोटू भैया भी बेचे ला आए हुए हैं नानकुन, ये देख सकते हो। तो संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो बहुत बढ़िया बढ़िया आप मन ला मिलने वाला है हमर कवर्धा में फटाका के दुकान और ढेर सारा आप मन ला यहाँ पे मिलही एक से एक के फटाका और साथ ही साथ डिस्काउंट भी रही सभी में और सस्ता प्राइस रही। तो देख सकते हो संगवारी हो, ये हरे सरदार पटेल मैदान और आप मन ला लेके चलथन ये तरफ भी। यहाँ पे देख सकते हो दुकान नंबर आप मन ला दिखत होही 8 नंबर में। ये तरफ बहुत बढ़िया भैया मन के तैयारी चलत हे, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे। तो ये तरफ भी चलत हे फुल तैयारी दुकान के, अभी तैयारी चलत हे संगवारी हो, जैसे कि देख सकते हो दुकान में अभी स्टॉल शुरू हुए हे और ये देख सकते हो पूरा कार्टून मन में अभी भरे हुए हे और देख सकते हो लग चुके हे और एमा रेडी होवत हे। तो यहाँ पे देख सकते हो हमर नीलेश भैया जो है ओकर दुकान हरे संगवारी हो, तो आप मन ला आना है सरदार पटेल मैदान में और बहुत बढ़िया डिस्काउंट के साथ यहाँ से फटाका लेके जाना है। और ये तरफ भी देख सकते हो फुल डिस्काउंट में है, तो देख सकते हो आप मन, बढ़िया है, दुकान अभी स्टार्ट होत हे। हाँ, दुकान नंबर 9 है और ये 8 है, तो दोनों है 8, 9, ये पास आप मन ला बहुत बढ़िया मिलने वाला है ये जगह। अब यहाँ से लेके चलथन संगवारी हो आप मन ला आगे की तरफ। जैसे कि यहाँ पे देख सकते हो, यहाँ पे भी भैया मन के दुकान लगत हवय फटाका के, श्री महाकाल करके। ये देख सकते हो आप मन, फैंसी फटाका दुकान। यहाँ पे देख सकते हो दुकान नंबर लिखा है 3। तो यहाँ पे भी अभी शुरू हो चुके संगवारी हो स्टॉल जमाए बर, जैसे कि आप मन ला दिखत होही वैसने ही सबे दुकान अभी जमत हरय। तो समथिंग 1-2 दिन में पूरा जबरदस्त जम जही ये ह। दुकान अभी रेडी होवत हे। और ये तरफ भी आप मन देख सकते हो दीपक सिंह ठाकुर फटाके का दुकान, तो आप मन ला दिखत होही जबरदस्त संगवारी हो यहाँ पास। तो यहाँ पे भी आप मन ला बढ़िया बढ़िया फटाका बहुत ही फुल डिस्काउंट के साथ मिलने वाला है, जैसे कि ये तरफ देख सकते हो यहाँ पे बहुत सुंदर। और आगे देख सकते हो पूरा ये, तो आप मन ला यहाँ पे बहुत सारा स्टॉल पूरा देखे ल मिलिस होही संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो ये कवर्धा के सरदार पटेल मैदान हरे, जो नगर पालिका से लगे हुए है संगवारी हो। तो आप मन ला फटाका लेना है तो यहाँ पे आके जबरदस्त आप मन फटाका कम रेट में, कम प्राइस में ले सकते हो। तो आप मन ये देख सकते हो यहाँ पे, और यहाँ पे भी आप मन देख सकते हो बहुत ही बढ़िया फटाका की दुकान संगवारी हो। भैया मन के पूरा दुकान सबके अभी यहाँ पे चलत हे तैयारी। और दुकान में आप मन देख सकते हो सभी प्रकार के आप मन ला फटाका मिलने वाला है। तो देख सकते हो संगवारी हो ऊपर की तरफ आप मन, और यहाँ पे लइका मन बर बढ़िया बढ़िया पिस्तौल वगैरह भी है, जैसे कि आप मन ला दिखत होही। और ये तरफ भी देख सकते हो आप मन बहुत बढ़िया, ये देखो सभी प्रकार के आप मन ला मस्त प्राइस में फटाका मिलने वाला है। ये देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, देखे हो ना, ये तो रहिसे हमर कवर्धा के सरदार पटेल मैदान, जहाँ पे अभी हमन आप मन ला लेके आए रहन संगवारी हो, काबर कि यहाँ पे लगत हे पूरा पटाखा के दुकान, और दिवाली में अगर फटाखा नहीं फोड़ेन तो मजा नहीं आही संगवारी हो। तो आप मन ला बहुत ही कम प्राइस में, बहुत ही बढ़िया डिस्काउंट में यहाँ पे मिलने वाला है फटाखा सरदार पटेल मैदान में। सभी दुकान में आप मन ला 10%, 20% के डिस्काउंट मिलही संगवारी हो, और सभी प्रकार के आप मन ला यहाँ पे फटाखा मिलही। और पूरा सरदार पटेल मैदान भर आप मन ला दिखत होही, पूरा स्टॉल लगे संगवारी हो, 100 से 150 समथिंग यहाँ पे स्टॉल लगे हुए हैं, जहाँ पे आप मन ला बहुत ही बढ़िया बढ़िया प्राइस में बहुत ही अच्छा अच्छा फटाखा मिलने वाला है। तो देख सकते हो संगवारी हो, नगर पालिका से जस्ट जुड़े हुए अपन कवर्धा के सरदार पटेल मैदान हरे, जहाँ पे आप मन ला आना है और बहुत बढ़िया बढ़िया फटाखा अपन लइका मन बर लेके जाना है। छुरछुरी है, रॉकेट है, आकाश दिया है संगवारी हो, एटम बम है और वैसने बंदूक पिस्तौल सब मिलही आप मन ला लइका मन बर। तो यहाँ पे आके आप मन खरीदी कर सकते हो। तो देख सकते हो, शुरू हो चुके हैं संगवारी हो अपन सरदार पटेल मैदान में फटाखा के बाजार दुकान। तो आप मन आना और मस्त लेके जाना। और संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो अच्छा लगिस होही तो मस्त प्यारा प्यारा कमेंट कर दहू संगवारी हो, और ऐसने हमर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब घलो कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।